जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन आप मन ला दिखात हन कि खपरा के छानी म खपरा कइसे लौटाए जाथे। ये देखव, देख सकथव, देखव, बारिश के दिन आ गे हे संगवारी हो, त आज खपरा लहुटात हे, है ना। तो आप मन देख सकथव कि खपरा ला कइसे रखे जाथे, ओकर बाद ओकर ऊपर खपरा ला कइसे तोपे जाथे, ये सारा चीज आप मन ला हमर वीडियो में हम आप मन ला दिखाबो। देखव, काबर कि ये जो खपरा हे, दो मुहा खपरा रथे, एक के तरफ के मुँह छोटे रथे, एक तरफ के मुँह बड़े रथे। तो एला ऐसे ऊपर म तोपे जाथे ताकि पानी सीधा नीचे जाए, ना कि छानी के अंदर। अगर उल्टा अगर हम छा देबो एला, तो पूरा पानी घर म घुस जाही। तो देख सकत हव। थोड़ा सा मैं आप मन ला ये घर के अंदर ले जावत हूँ संगवारी हो। देख सकथव घर के अंदर कैसे हे। ये देखो नक्शा पूरा, ये देखो संगवारी हो, एमे का का लगे हे ओला देख सकथव। ये जो दिखत हे एला बोलथे पटिया, या पटिया बोलथे एला, जो सीधा लगे हे। अउ ये जो लगे हे एला बोलथे मेयार। मेयार, एमे आप मन अउ मेयार करके छा सकथव घर के अंदर म अलग से। अउ ये पूरा ये दीवाल है, है ना। और ये अंदर के पोर्शन है संगवारी हो। और यहाँ से आप मन देख सकथव, एला बोलथे काड़। ये जो दिखत हे, ये लगे हे, ये काड़ हरे। अउ एला बोलथे, है ना, अउ ये लगे हे कोरई। ये जो लकड़ी देख सकथव संगवारी हो, ये लकड़ी के मेयार पटिया बनाए जाथे। तो एखर यूज मेयार पटिया बनाए बर करे जाथे। संगवारी हो, ये देख सकथव, ये खपरा हरे, अउ ये खपरा ला हम सही तरीका से, है ना, एकर दो भाग होथे, बताएन आप मन ला। ये दे, दो मुंह होथे, एक बड़े एक छोटे। तो देख सकथव आप मन, अउ ये सही तरीका से ही एला लगाना है आप मन ला। अगर उल्टा लगाहू त गलत हो जाही। जैसे कि आप देख सकथव, मैं अभी उल्टा लगा के दिखाता हूँ। हाँ, एला सीधा करना है ऐसे, एला इस प्रकार सीधा करके एकर ऊपर ऐसे रखना है। हाँ, अगर ऐसे रखबो त गलत हो जाही, तो एला अंदर से लगाना है, ऐसे अंदर से, ऐसे इस प्रकार। तो देख सकथव संगवारी हो, अब ये पूरा खपरा छा के रेडी हो गे, है ना। अउ आप बादल ला भी देख सकथव, अब पानी गिरने वाला है। मस्त घटा ये बादर कोती ला आवत हे संगवारी हो। तो देख सकथव, पानी भी गिरने वाला है अउ घर हमर बन के तैयार हो गे। अब देखना बाकी है कि ये हमन जो बना हन वो सही तरीका से बने हे कि नहीं।